हीरे कसम खा के रांझे के सामने और अपने घर चली जाती है। तो हीरे के साथ में भी धोखा होता है, जबरदस्ती होती है हीरे के साथ में, और उसका निकाह अटखेड़े के बादशाह कन्नू के साथ में कर देते हैं घर वाले। उसे नशा करा दिया जाता है और नशे में हीरे को बांध के डोले में गेर देते हैं। उसके पास में बैठी बूली होती है, तो बूली से हीरे रांझे के लिए क्या कहती है कि रांझे से ऐसा कह देना कि हीरे के साथ में भी धोखा हो गया। और क्या कहने लगी? अरे बांध के गेरी डोले में, जब होश हुया तो रोई। बांध के गेरी डोले में, जब होश हुया तो रोई। बांध के गेरी डोले में। और न्यू कह दीजे रांझे से, आंसू का दरिया बहता था, उसके साथ में धोखा हुया जिसको तू हीरे कहता था। जंगसाले का रूख कट्या जिसकी छाया में रहता था। रुक्के दे के न्यू बोली, हाँ, रुक्के दे के न्यू बोली, रांझे से मिला दे कोई। बांध के गेरी डोले में, जब होश हुया तो रोई। बांध के गेरी डोले में। के कहने लगी हीरे बूली से अगली कली के अंदर? और पाली बण के भैंस चरावे, कैसे शहर में मिल जागा। बेहोशी में कह री थी कहीं प्यार बैर में मिल जागा। न्यू कह री थी यहाँ ना मिले तो काले डहर में मिल जागा। तेरी याद में नींद नहीं आई, तेरी याद में नींद नहीं आई, आज पड़ के नशे में सोई। बांध के गेरी डोले में, जब होश हुया तो रोई। बांध के गेरी डोले में। और आज तलक ना टैम मिला ओ सर के झुके ने, रांझा पीर आणा चाहिए सुण के रोले रुके ने। मेरे पीछे तेरी डोल में। अरे लगे इश्क की चोट उमंग बिन छेड़े आ जाए। यहाँ मिले ना न्यू कहेगी अटखेड़े आ जाए। गौरी शंकर चाहे मंजिल नेड़े आ जाए। बात खोल पीरू ने लिख दी, बात खोल पीरू ने लिख दी, और मैं पटमल में खोई बांध के तेरी डोल में। जब होश हुआ तो रोई बांध के तेरी डोल में। चल उड़ जा रे पंछी के अब ये देश हुआ बेगाना। चल उड़ जा रे।